करम राजा के एखन पूरा झूम झूम के करम राजा करम डाइल के इतना सुहान कर के रहना था और इतना सुहान से इमन नाइट के मंदार ढाइन से उमन के सुहान से हमार जे जुगती मन जे मन उपवास कर रहे से मन करम डाइल के लेके आना था एखन। और जो हमार पहान मन जितना ये मन है और जितना मंदिर का मन सब मन इतना सुंदर से हमार करम राजा के स्वागत से इतना सुंदर से लेके आना था हिमन के हमें विशेष धन्यवाद देवीला। एखन करम राजा के आइन के यहाँ अखड़ा में पहुंचा है। करम राजा के कितना सुंदर करम राजा डाय जितना लोरा से और झूम से कितना सुंदर उके हमार बारिश के खाता में उके न्योतान जात है। एखन एखन आखड़ा के चाइरो आरा करम राजा करम डाइर के ईमान नाच और मंदर और गीत के साथ में और राजा और पहान और मन के सहयोगी मन उके अखड़ा के चाइरो आरा उके न्योता हैं। ये दिखाते करम डायर 3 ठो डायर के आइन है। तो हमार जन बेटी मन उमन उपवास कर रहे हैं और ये करम डायर के आइन के पहुँचाला है एखन अखड़ा में और गीत गला है कि करम एतेक दिन तो डाड़े टोंगरी ले रहीस आज तो हमार अखड़ा में रह गए। तो कितना सुंदर बात है के। तो एखन देखा थी हमार जन मुखिया पहान है काय यहाँ कर हमार कुड़ुक परिस बढ़ा कर राजा रोशनार उरांव और उमन के रख देवात है। तो ये हमरे मन जे भी 3 ठुर देखे देखा थी सब ठन हमार है 3 तेखर महाविचार चाहे लेकिन 3 ठुर करम डायर के अनाला है। और ये जे नयामन उपवास कर रहे हैं तो उपवास करें और 9 दिन के पहले करम के 9 दिन के पहले नाचते देखते नदियारा जान और बाला मन के आइन के घर थान अपन अपन घर ले जान और पानी देना और बैठ जान। फूल जावा फूल के हूँ लेकिन नहीं देखा तो मैं जावा फूल पले हूँ हमार करम के वो गोटे के माने का घर हमारी मैया मान लगिन वो जावा फूल गोटे बहुत अच्छा चीज है के तले के यहाँ देखा थी दिया बाती मन के देखा थी, नरियर के देखा थी, कोहरा मन का निगे लग मैंने देखा थो, ये सब मन जरूरत है। तो कोई बात नहीं, जे भी हमार पहान मन यहाँ जोगर कर रहे उके एखन अपने मन पूजा के प्रस्तुति में लई गए। तो आज के मुखिया पहान पढ़ा के राजा रोशनरू राम और उके सहायता करा था कि हमारा गलती का एखन करम राजा के उमन धूप धुआन और बत्ती जलाए के उके सोहान करत हैं, उकर स्वागत करत हैं, पूजा आराधना करत हैं पहान मन। उकर साथे साथे 5 जन हमार नौनी बेटी मन जे मन उपवास रहे करम राजा के सोहान करके ऑनलाइन उमन भी करम राजा के मुंडिया मारत हैं। ई करम राजा समारोह में स्वागत है। तो ई करम राजा के माने के मतलब काहे के उ बारे में रौरे मन के कहे के जे कि पुरखा से चल आवा थे। पुरखा हमार मने जंगल झाड़ में रहे और यह करम राजा के माइन के उ मने एक अपन भरोसा और आसरा सब में सहयोग मन पावे के आशा में रहे और इके पूजा करते आवत रहे। और इके पूजा करल से का फायदा होल और नहीं करल से का फायदा होल उके मोए रौरे मन के सामने जे हमार ओहे पुरखा दिमन बताया है से कहानी के मैं रौर के सामने रौरे मन के सामने कहानी के आकार में प्रस्तुत करा था। और इकर द्वारा रौरे मने जाने के पड़ा कारण राजा के मनल से का फायदा है और उके बेइज्जत करल से चाहे तो अमान्य करल से का होल से के उकर कारण का होल बा उकर फायदा परिणाम का होल से बारे में रौरे मन के बताते। तो सब मन कट्टिकन ध्यान दे जे और हरवा चाउर के हमरे जे दे ही थोड़े थोड़े ओके जेखन अल्टो पल्टो कहा सेखने सब बाटे ये हमार बेबी बाटे छिटा जो कि 3 बार छिटे गए हैं, एक बेर नहीं 3 बेर थोड़े थोड़े कह के एक बेर में एक बेर छिटा। तले और जेखन हमरे अल्टो पल्टो कहा सेखन और एक बेर छिटा और एक बेर अल्टो पल्टो कहा ना और एक बेर छिटा। पटलबारी निवासी भाई भଉଣୀ ମାନଙ୍କୁ ଏଇଟା ଚାର୍ଜ ଦିଆ ହୋଇଥିଲା। କର୍ମା ଡାଲ ସ୍ଥାପନ ଆମେ ଏବେ ଯେଉଁ ଷ୍ଟେଜରେ ପହଞ୍ଚିଛୁ, ଏଇଟା ହେଉଛି କର୍ମା ଡାଲ ସ୍ଥାପନ। पाहान श्रीमान रोशनाथ तिर्की, उपपाहान श्री पास्काल तिग्गा। कर्मा पर्व कहानी श्री रोशनाथ तिर्की से कहिबे। तो मैया मने रौरे मन के मैं जेखन सवाल करमु, मैया मन कहले ई कर्माइत मैया मने जे उपवास में आहे से मने मैं तोहरे के कहमु करम के कर है के रे, कहले तोहरे कहवा हमार है के, धर्म के कर है के रे, कहमु होले तोहरे धर्मा के भाई के रह के कहवा नहीं। मैया मने मैं 3 बेर कहमु, मैया मने ये करम के करे के और धर्म के करे के भैया के रहे के, करम के करे के मैया मने, धर्म के करे के मैया मने, करम के करे के मैया मने, धर्म के करे के मैया मने। धन्यवाद। फिर तो जय करम जय धर्म कहला मैया मने। और वो दुई ठू खीरा जन धैर है उग एक कर्मा है के और एक धर्मा है के ने। तो इके ई मैया मने कुंवारी मैया मने उके धैर के करम राजा ठेनु मन पूजा करें भक्ति के साथ में, मन के कामना के रख के पूजा करें। और उकर मतलब है के जे उ खीरा बेटा है के और ये माने ओहे के लेके एक अच्छा धर्मी ईमानदारी माँ बने के चाहे। और करम करम काले राजा करम को दिन कैसे